हमारो स्टुडियो वाळो प्रेम भाऊ जाधव, रेवाळो ईसापूर, इनुन सुद्धा वंदन करू छु आणि म मार कार्यक्रमेन सुरुवात करू छु। ओन साधु संत केना कहे, कबीरा जब हम पैदा हुए, कबीरा जब हम पैदा हुए, हम रोए जग हंसे। ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रोए। चारों तीरथ धाम आपके चरणों में, चारों तीरथ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। अलंकापुरी पुण्य भूमि पवित्र, जिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र, तया ठेविता महापुण्य राशी। नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी। सद्गुरुनाथ महाराज की जय। जय गुरु सेवालाल भगवान की जय। जेठालाल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। सती सामकी माता की जय। बोल गुरु गोविंद जी महाराज की जय। धीरे धीरे ले जो सेरी गाडी। हा, हा। धीरे धीरे ले जो सेरी गाडी गुरुदेव सेवा लाल मर्या मायारी। धीरे धीरे ले जो सेरी गाडी गुरुदेव सेवा लाल मर्या मायारी। बाबू, हाव। कतानी कहे? का, का, का? धीरे धीरे ले जो सेरी गाडी सेवा लाल। धीरे धीरे ले जो सेरी गाडी सेवा लाल। जगेरी जननी तू आदि शक्ती। करतानी साधु संत याडीन बलाय। हा। आणि जीवे उद्धार कर लिदे नेलो। किदे बाबू। बराबर छे? हा। मोदीवाळो केन लगो याडी। हा। ई मार समाज भोळो छे। भोळो, भोळो। ई मार समाज। हा। ई मार समाज दयाळू छे। जरूर छे। जना जना तोन मार समाज बलाय। जना जना घाटी आयसकला फुटेला रेस। ए वागेवाळ। हा, हा। हा, हा। अरे वा। तोन आळू लागी। लागच। जना कती मार समाज बलाय तो। वत आळू लागी। ताणी के छे। अरे का? धीरे धीरे ले तो तेरी गाडी रे सेवालाल, सेवालाल माया माया रे। धीरे धीरे ले तो तेरी गाडी रे सेवालाल, सेवालाल माया माया रे। सेवा केला तो बलाय राम राम। तुझे गुणी हुजूरी नाम। ओरे नामेरी वेगी नवारी। सेवा जेता तोन बलाय राम राम। डुबे कोनी दिनी हुजूरी नाव। ओरे नावेरी भेजो नवाडी रा सेवालाल। बाबालाल मर्या मायाडी रा। ए याडी। हा। तोन मच कोनी हे। हा बा। तोन सेवा बलायो। तोन जेता बलायो। तोन जेता बलायो। तोन रामराव बलायो। तोन रामराव सुद्धा बलायो। हा, तारलाती आवा कवी आजी बलायो। ए बलाय वाळा छे। तारा बोलगे लोको बलान चलेगे। बलाणू छे। अन रात भर बलाव। बलाव म्हणजे? गाळी देरो छु। बलावणू लागे छे। म ऊच केरो छु, रात भर बलाव। हा। तू का विधवा बाई नाई मुंडो चढान बेटरे छी? खुश रे तो जोन जरा खान। तार मुंडे घोस का छेनी यार? म्हणजे का? फक्त दी लोकूती चमकरो छी। केती केती? एक लोटगाळा देखो। हा, हा। झाडेलार देखो। हा, हा। पण ये भटसावंगी हिंडतो फरतो जांबू छ। जांबू भ्याती घबरा मत, आपणो मन क्या छेनी हूँ। हा, तू लोड मत। लारे मत वेतो। हा। ए, कोई हे। जना मिला लीधो, गळेम गळो घाल लीधो। हा भाई। तम धापकान बोलो मत। हाव नी। हा, मन मोकळास चाले दो। बराबर छे। रात भर चाले दो, आज एकी मत उठे दो आते। आणि गाम मन दत्तक ले मेलो छे। बिलकुल। जसं हमारो स्वर्गीय, हा, गोविंदजी बापून ई गाम दत्तक ले मेलो थो। हा, पहिले वन लीधे दत्तक। हा। आप तो खोळेम ले मेले। दत्तक ले ले छे आवडा को। लारेर वत्ती आये जना। हा भाई। नेमीचंद मामा तार काका वेतो। बराबर छे। आवेर वत्ती मोट बाप वेगो। हे काय? लारेर वत्ती आई साजी जना काई बाप पची काई पजाव। ए रे रे रे। तू राठोड, ऊ जाधव। पवार। पवार। हा। तू राठोड। हा नी। पण तू कुकन मोट बाप पची बोल। ही घोळ मन आवेता समजो कोई। म्हणजे का? म्हणजे तार दादी पहिले पवारेर धणी किदी ती काई? अन वात छे नी, हा। वो हमार मोटो गोंधळ छे। म्हणजे तमार तमेन मालम छे काई दोईन। करतानी बाबू, हा बा। ए गामेवाळा मन खूब प्रेम दच छे। हा, आचे प्रेम दच। अन मन हुनर बालक समज समजतानी कनाई बलाव छे। कनाई, कनाई, कनाई। हा। हा। कोनी काही? अरे वा। कतानी के है? काय, काय, काय? धीरे धीरे ले तो तेरी गाडी रे। कुणू सोच नाम याडी। हा बा। कुणू सोच नाम याडी, कुणू सोच गाम। खरोखर? हा, हा। अरे वा। ए या, हाव। तार कुणसो गाम छे? कुणसो नाम छे? याडी। तार रूप कसेक छे? तार रूप कसेक छे? अन विराटन भवानी तू छी कसेक? ए याडी। हाव। तोन म देखो कोनी? हा बा। हा, हा। तोन संत सेवालाल देखो। देखो। तोन रामराव देखो। तोन जेतालाल महाराज देखो। पण महाराज कोनी देखो। म देखो कोनी। हाव। ओ भवानी कत देखेन जाऊ छे? ए याडी, तार कुणसो रूप ही है। हाव। तार कुणसो नाम भी है। अरे वा। म तो देखोच कोनी छू। अरे वा। हा। पण बेटे लोक निकाल देख मेले छे। काई? ओ याडी। म कोनी देखो, हे बेटे जो कोनी देख मेले छे? हा। म्हणजे कुकणो भा? तूही देख मेलो छी, पण तू केरो कोनी। म्हणजे का? वो भवानी म्हणजे भवानीम काई फरक छे काई ब्या? उई भवानी छे, ई भवानी। हवे। फक्त ई दिवाळी सारन लढाई करती हिंडच। म्हणजे? आपला फरक पडगोच। म्हणजे को? ई भवानी रूप बदलाव। हाव नी। पण तमेन कळेनी वो रूप। म्हणजे को? आपण नवीन नवीन बोडी कर लागो। हवे। अन सासू केव करा? सासू केव करे? शेजारी। हवे। या कमला, मार बोडी मुकी। या कमला, हा। मार बोडी मुकी। मार बोडी मुकी ही। मुकी कोनी मासी, तू ओर हातच कोनी देखी। हा। 12 महिना तो तोन लाली फेकी। ओजी। ओर नाम चंद्रमुखी। ओ, हा। मुकी कंती चंद्रमुखी वेगी। हा, हा। पण जो मार मोदाड किदे तो जेलेम बाटी खराई सुकी। अरे बाई। ओर नाम ज्वालामुखी। हा, हा। सासूबाई बोडीर झटको देखी। एकी बोलरी कोनी यार। ए, पण ए गामेम छे ती दिले। छेनी विये तरी कमाल। ए, खूप भारी काम छे। आजोच आपल्याला काळच आज। म्हणजे काही काळ छे? काहीच मत बोला। ए, तू काही घबरा मत बोल। काय, मग घबरान कशेन बोल? हा नी। अतराई लोक ती चमकुनी मग। हवे। फक्त डरमन टेकडी पेटे होत होती। अरे बाई। म्हणजे का बा? एवढी एवढी भाटा खमका घेत नाम लू केलो। ए, कोई कोई मारे मारे रे। अरे हाव नी, बजाडे वा, कोण मारे नी? हवे। तार बावडी बस। हे, बावडी काय आगो बे? मग काय, कोण देखन कशाला मारायचो? मुरुख जीव गेरोची। मारा बियर कतरा वेलाच। पण तेजही खूप रंगीलोच आज। हाव नी। इमेन धासेन जाग छे, इमेन छे। हाव नी। घेरो घालन बेटेच। हे कोई मारे नी, काही चमक मत हे। हा, मारजो मत भ्या। हवे हे। आणि मारी नाही तो अंधारेम ले जान, शेर देखत कोनी। म्हणजे का अंधारेम? भटसावंगी कचे ना। कवळ्यावाळे मुरादले मारायचे। आता अच्छा अच्छा फुटफुटे नी। ए रे रे। ताली मत लगा। काय कसे? हा बा। आई भायारो ने गारा वाजगो, लढाई बाबा लगा गो, देवा रे गो। ए बोला। भायारो ने गारा वाजगो, लढाई बाबा लगा गो। ए, आई भायारो ने गारा वाजगो, लढाई बाबा लगा गो, देवा रे गो। भायारो ने गारा वाजगो, लढाई बाबा लगा गो। आई वाळेरो नंगारा वाजगो। गडाई पोवरा गाजगो सेवालालेरो। मोती वाळेरो नंगारा वाजगो। गडाई पोवरा गाजगो। ए मोतीवाळा, हा। कताई तार भोलो बालक तोन वंदन करत है। घडी घडी बोलालो चा। कताई के छे? अरे का? आई वाळेरो नंगारा वाजगो। गडाई पोवरा गाजगो सेवालालेरो। ए बोलो। वाळेरो नंगारा वाजगो। गडाई पोवरा गाजगो। अनाड़ी समाज मारो सिंगार भाजन। ए बोलो, बोलो, बोलो। हा। अनाड़ी समाज मारो सिंगार भाजन। ए छोरा। ए बोलो, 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 बोलो। अनाड़ी समाज मारो सिंगार भाजन। थाळी नंगारा ज्ञान दिनो सबनेन। धोळो झेंडा मंदिरेन लागगो। गडई पवरा गाजगो सेवालालेरो। वा रे वा। कोनी काही? हा। ए मोतीवाळा। जरूर। मारा अनाड़ी समाज रे। हाव रे। मार समाज भजन कळे कोनी वार? शाबास। नीलू? हा। कळे वार? कळे वार रे कोनी। आज माणिक बापू आये छे। हा। माणिक बापून भजन कळे वार? कोनी कळे वार। हमारो अनिल बापू आये छे। कोण कोनी कळे वार। कोण भजन कळे वार? कोनी कळे वार। मन भजन कळे वार? कोनी कळे वार। कोनी कळे वार है। हावा। ए मोतीवाळा। तू भजन शिकायो। तू ये समाज भजन शिकायो। अन तार भजनेर हम गुणाकार भागाकार किदे कोनी। हा, हा। सेवा भायार भजनेर हम अर्थ ढूंढे कोनी। सेवा बापू भजन कीदो हो। हावा। पण हम ओर किंमत लगाय कोनी। लगाय कोनी, ओर भजन काहीच ही हमें कळो कोनी। कतानी के छे? अरे का? अनाड़ी समाज भाया सिखायो भजन। जरूर। थाळी नंगारा ज्ञान दिनो सबनेन। धोळो झेंडा मंदिरेन लागगो। गडई पवरा गाजगो सेवा लालेरो। मोतीवाळो मारो भजन कीदो। कीदो ना। भजनेन फक्त तीन अक्षर। अक्षर छा। कना अक्षर? तीन अक्षर। ध्यान देन सांभळो। हा। हवा। भजन काही रातभर रेनी। रेनी, रेनी। एक एक घंटा बोलो न छुटी दो येने। म्हणजे रोज काय कोण रोज तमने? रातभर छुटी मत दो येने। आता सो जाओ। जजोडा नाही चिकन रोपण पुरो नचोन काढो। नीलू? हवा। मार मोतीवाळो भजन कीदो। कीदो ना। भजनेन फक्त तीन अक्षर। आणि वो सेवा भाया भजनेर अर्थ काढा आपण। भ, ज आणि न। ज आणि न। हा। कतरा अक्षर? तीन। हा। मोतीवाळो भजन कीदो हो। अरे वा। ओर भजनेर भयेर अर्थ देखा। भयेर अर्थ। सेवा भाया। भजनेर भयेर अर्थ। बस भ म्हणजे काई दिलो? सेवा भाया भविष्य वास भजन कीदो। केरे वासु? भविष्य वासु। ओजी। भवसागर तरे वासु। ओजी। भविष्येर वाणी के वासु। केर म्हणजे? सेवा भायार भजनेर भयेरो अर्थ वेगो। दिलो? हा। पण ज म्हणजे काही? सेवा भायार भजनेरो जयेरो अर्थ। ज म्हणजे काही? हा, सारी जनता वासु। मोतीवाळो भजन कीदो? सारी जनता वासु। ओजी। सारी जगे वासु। ओजी। ओ जगदंबा अरदास करे वासु। कुण कीदो? सेवा भाया भजन कीदो, जयेरो अर्थ वेगो। पण दिलो? हा। नयेर अर्थ देखा। सेवा भायार भजनेरो नयेरो अर्थ। न म्हणजे काय भा? हा बा, ये नरदय वासु। ओजी। नरकेर वाट चुकाय वासु। अन नम्रता शिकाय वासु। केर भजन? सेवा भायार भजनेर अर्थ, शब्द तीन, अर्थ नऊ। अब हमार भजनेर अर्थ काचा तमने। हा। हा। मोतीवाळो भजन कीदो जोको वेगळो हो। हम कररे जोक वेगळो। अन अब हम कररे जोको भजन वेगळो हो। शाबास। हमार भजनेर अर्थ देखा। हा बा। हमार भजनेर भयेर अर्थ देखा। हा। भ म्हणजे काही? भ म्हणजे भटकू करो। हमार भजनेर अर्थ आहे। भ म्हणजे भटकू करो। रात रात पिसावा साटकू करो। हाकाले तरी जावच काही हे। नवे जुने दन घर छेनी। केन केरोची? तोच कशेन केवाळोच बापू, तू घरच रची नवे जुने दन। रामू नाईक टांडान झल्ले गो हमने नांदेडे का। तो नात कोई विचारेच काही? तारो कागो कची? हम विचारेच काही बा। प्रल्हाद महाराज, मधुकर महाराज अन संदीप महाराज। हावे। लोक भजन करा लिदे गामेर बार सवारे। हॉलेम देखीस तो बापू चिलटा सदरे दे। हावडी। महाराज रातेर 1 वाजता लगीन उठो, परती डुकर ढाटो। कोंबड्या में चप्पल होतच मेल्या। ते को हमार भयेर अर्थ है। हा, भ म्हणजे भटकू करो साहब, घर मर्या करन गॅरंटी छेनी। अबे। हमार भजनेर अर्थ। पण नेलो? हा बा। हमार भजनेर जयेर अर्थ देखा। हा। क, क। पण ज म्हणजे काही भा? सारी जगे खराब कररे हो तो गोरमाटीर भजने वा। ए? काय मत बकनी। बाळवाच। अरे बोलो नी। तू का मुंडो चढावची? खुश रेतो जो तो कतरीक म्हणा कू। मार भेन मारी काय तो ना। सारी जग खराब है तो तमार भजने उकलती। म्हणजे कुकण? मुकाबला घाल दिने तम हमार समाज। को हम घाले काही? कुछ को? ए, छेनी। महाराज लोक मुकाबला करेनी। काय बापू? बात खर्चा पण थांबा बा। काय? पहिले मुकाबला र कोनी तमन नाकेचो महाराज लोक। काय जंगले ढोर चरावा नाकेच? मुकाबला केन करतो आणि भ्याव को? बराबर छे। आबाळे हेटे कतेरी महाराज ल्याव, हम ओर सोबत मुकाबला कराचा। गोविंद महाराजेर सोगन खान केरो छु। बराबर छे। चार महाराज न करतीन, एकलो नी ल्याय करती। 1 लाख मुसलमान मरे वेचना एकलो चबरा तयार नी। सोगन खान। पण काई बोलरे छो तम? ए, कोनी। अतरा अतरा पिसा देन तमने लाव चलो। हाँ। हमार याडी भेन छा का। बराबर। काई मुकाबला तमार कडेर हेट। पण मारा लोक करेनी रे। तू थांबनी, तू का जीव खेचची? अरे पण पब्लिक बी कचनी। हा, करो। करो। तमी मरो छो नी आगाडी। हमें 15 चाय जना हम लढाचा। काई मुकाबला कररे छे? वा, हा। अरे तमे ज्ञान देन बलाव अतरा अतरा दूरती लोक। बराबर छे, राईट छे। चार वात भला केर, एक वात आच कोरे समाजेन। हाव नी। लोक तमार आदर करच रे। बराबर। पण तम वसे वागो। हा, हा। तमे वातू कोनी आरो। देख हमार जाहीर अर्थ है। हा, वेगो जाहीर अर्थ। पण निल्या, हा बा। हमार म्हणजे नयल अर्थ देखला। हा। हमार भजनेरो। न म्हणजे काही। सारी दुनिया हेज नकटे छे लोकुन कच। हावनी ना? लोकुन कचे, बेटा दारू न पीणू, पीणूच बेटा कोनी। जुआ न रमणू। रमणूच कोनी। म कुछ 5 वाजता भजन्या घर आन देखणू। हे कतरच। 6 वाजता हे तो चटी हवा खावच भ्यो। हे कोनी। काय बोलावच वसे कवी? कतानी के छे? थांब तो पचके सु। अंगाडी महाराज चेक करते जाओ। सेवा भाया सोबने। तम तेजे बलारे छो, आंगळी हलान केरो छे, ई कशेर छे, आंगाडी चेक करते जाओ। दीदी पावटा पिपीन लोक भजन बोलरे छे। काय वासू? बरोबर बोलरो छु काय? दीदी पावटा, दीदी पावटा बोलन पितानी भजन कररे छे, लोक म्हणून लालान देरे छे। म्हणजे समाजे धिंगाणो तम कररे छो, महाराज कररो छो? ए कोनी। तमे केनी सकारो वे भ्या तो मशीन लाव, महाराजेन तपास लो। नाही। अरे पितोच काय? अरे वन पचे नी, एक किलोरो जीव छोरो। अबे जेर मामकुळेना डग छेनी। छेनी, छेनी। जेर मामकुळेना डाग छेनी। हा। हा। काई पियेवाळो? ताली के छे? हमनी तू, हमार वक्ती का खट उभो रची तू? उभो रहो म्हणजे हमार भजन उभो रहो, हानू सांगा। पण नाही कोई देखे तरी हिंदू। बा। तो देख देखन भजन आव सामने। कताई कहे। हा बा। आई वाळेरो नंगारा वाजगो। वेळा वेगी भाया जलमेन आजो। तरस नयनरा प्यास मिटाजो। भूत घरे घरे म नाचगो। गडई पोभरा गाजगो सेवालालेरो। आई वाळेरो नंगारा बाजगो। गडई पोभरा गाजगो। ए मोतीवाळा, तो ये समाजे सारू आणू लागछ। मनोहर भाऊ उत्तमजी राठोड। हा। उंदुर सामू 21 रुपया ढोलकी वाळे। उंदुर सामूती हमार ढोलकी वादके वाळेन 21 रुपया देऊ, धन्यवाद। आकी मिचन ठोकरो जा फोन ना कचू। पण चालू विषय सुरुवात है। हम भी हंशी आये जना दिया। हा। हा। ए मोतीवाळा। आपणे तिन्ही काई छे अंडाय वाळे। हो नी। देख लो फायदो केरो। बराबर छे। मजाक लेरो। मेला आपण। मस्त आहे। भगवान सारी बातें देनो भाऊ ये। हा। सारी बातें देनो छे। ए मोतीवाळा, हा बा। कताई तोन आणू लागछे। लागछे रे बापू। ये समाजेर नयन तरस तरस री छे। हा, तो देखे वासा। हा, हा। हा बा। आणि ये समाजेर प्यास मिटायेन तोन आणू लागछे। हा बा रे, हा बा। बाबू, हाव। कताई वर वंदन कीधे। कीधे बापू। ए मोतीवाळा, हाव। तोन आणू लागछे। लागछे। आणि बापू बी केरो तो आऊचू कछ। जरूर आऊचू। मार समाज भळो छे। हा बा। ये सारू आऊचू। अरे बा। पण थोडसेक बातेती आरो कोनी छे। कता? थोडसेक बातेती? आरो कोनी। वो काई बात छे? हा, कनी? ए मनक्या? हा। ये समाजेम फक्त दी बात घड जाय क लागो। हाव रे, जना आजाई हो। तरण क लागो, म आजाई हो। हा बा। वो बात कुणसी नी लिया, हा। ये बता। कताई के छे? हा बा। बाटी खराव रे। नंतर काशी। हा बा। नंतर पंढरपूर है। नंतर तेरवी। नंतर तेरवी। नंतर पाचोबारा। नंतर भजन है। हा। ए बाबा, हाव। थोडे सांभळ लो। हा बा। कताई साधू संत के है। हा बा। तू जाय तुझी बात ही। परी तू